जोहार जी संगवारी हो, कैसे हो आप सब? मोर चैनल में, मोर यूट्यूब चैनल में आप सब झन के बहुत बहुत स्वागत हे। त संगवारी हो, अभी सुबह सुबह के समय में नहा धो के बैठे हूँ, अउ आज ना मैं ह फेशियल करने वाला हूँ घर में, बहुत ही कम सामान में, बहुत ही सस्ता सामान में। त मैं आज ओकर वीडियो बनाहूँ, आप मन ला दिखाहूँ, है ना संगवारी हो। अभी इस वक्त ये दे मैं ह नहा धो डरे हूँ, ये साहब ह नहाए नहीं है, अउ बैठे हूँ बाड़ी में। त चलो शुरू करथन, बातें कम काम ज्यादा आज के ब्लॉग ला, त देखते रहू। हाँ? आज हम घर में हैं। घर में हैं? हाँ। स्कूल क्यों नहीं गए हैं? जाऊंगा। कब जाओगे? कल तो संडे पड़ेगा, आज जाना था, आज 8 बजे था। हाँ, पानी गया नहीं गई। अच्छा? नहीं जाएगा। सो के उठा नहीं इसलिए बोलना। सो के नहीं उठा था मैं। संगवारी हो, देख सकथो मोर फेशियल के सामान। एदे हरे ह 10 रुपया के, 10 रुपया के हरे, अहू 10 रुपया के, 15 रुपया के आथे पील ऑफ मास्क ह। एदे वॉलनट स्क्रब, पील ऑफ मास्क, अउ हिमालयन नीम प्यूरिफाइंग पैक, एदे। अउ ए डहान हे दे स्टीम लेना हे, स्टीम ले बर एदे गरम पानी उबले हुए। चलो शुरू करथन आज के वीडियो। एला निकाल लेथों। अच्छा से लेना है 10 मिनट स्टीम। अब स्टीम कंप्लीट हो चुके हे संगवारी हो। अब स्टीम लेके बाद अब करबो स्क्रबिंग। कोन कोन इसने आईना म लगाथो अपन अपन बिंदी ला? ये देखो। वैसे एक इंसान ला बहुत ज्यादा ही है, दो लोग कर सकते हैं एमे, लेकिन मैं है ना। एकर से ना का होथे ना, स्टीम ले रबे ना, त पूरा हे मन निकलथे, करिया करिया रथे नी, जेला बोलथे ब्लैक हेड्स, ते मन ह नरम हो जाथे स्किन ह, त स्टीम ले से। नाक कर ले ज्यादा अच्छा से घसना है मन ला। ये बन गए मेरा। नहीं रे बाबा। किसी की तो क्रीम का क्रीम लगा रही हूँ, संगवारी लोग को दिखा रही हूँ। हाँ? किसी? ये क्या? कौन सा क्रीम है? फेशियल। रहने दो उसको। ये ऑरेंज कलर का? नहीं, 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 काटना नहीं है भाई, अभी नहीं काटना है। हाँ, मैं काट काट के दूँ। अभी नहीं, अभी नहीं, अभी नहीं, अभी नहीं, अभी टाइम है, जब काटना होगा ना तो मैं बताऊंगी। ये कौन सा है अभी? हाँ, गाइस लोग को दिखा रही हूँ अभी। गाइस लोग को दिखाओगे अभी? हाँ। इचे, इचे बनाई है ये वीडियो। हाँ बेटा, इसीलिए बना रही हूँ। चलो संगवारी हो, 5 मिनट हो चुके हैं, अब एला धो लेथों। 5 मिनट करना है। हाँ। नहीं तो तुम्हार खर्री उधर जाही मुँह के। हाँ। तो संगवारी हो, अभी धो के आ चुके हों स्क्रब ला। अब एकर बाद करबो का? इसे काटेंगे। Face pack, face pack लगाबो अभी। दिखाए फेस पैक, देखो ये है फेस पैक। उल्टा दिखात हस ते हैं, ऐसे दिखा तब तो। ये दे, हिमालय फेस पैक। हाँ। आता? हिमालय फेस पैक। हमारे के मेरे दुकान में चाहिए। ला काटती हूँ। लाओ, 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 लाओ। मैं काटेंगे। नहीं, नहीं, नहीं। अब ढालो। एला कटोरी में ढालत रहे हूँ, एला तो इसने भी लगा सकते हैं। नीम पैक हरे ह, टर्मरिक नीम पैक। काटो ये मम्मी? हाँ? काटी? नहीं, मत काट बेटा, अभी उसकी जरूरत नहीं है, बोल रही हूँ। अभी होगी जरूरत? नहीं है, अभी भी नहीं है जरूरत। उसके बाद खाओ बच्चा हम लोग। देखना, काला काला हो गया, भूत बन गई मैं। आईना भी दिखे। तो कैसे भूतनी दिखती है, भूतनी। भूतनी लग रही हूँ ना? हाँ, जब तुम्हें भूतनी बोलेंगे। ये गाएंगे। सब मुझे भूतनी बोलेंगे। हाँ, इसे सूखने देंगे। हाँ। पंखे में थोड़ी देर बाद। कल रात हो जाएगी तब सूख जाएगा। कल रात नहीं, अभी आधा घंटा लगेगा इसको सूखने में। चलो, अब एला सूखने देथन 10-15 मिनट। अब ये है ना? ये काटू? फिर मिलथों ओकर बाद। काटू? अभी नहीं है, जल्दी सुखा जा। पंखा जाए। पंखा नहीं, ठंडी लग गई, ठंडी के मौसम है। मम्मी। संगवारी हो, सूख चुके हे, ये दे। मतलब बात करत नहीं बनत हे। ठीक है, ये कॉटन ऐसे ऐसे करके एला निकाल लेबो, क्लीन कर लेथन, ठीक है। देना। गीला करे, ओहो, कड़वा है माँ कसम। धो के आत हूँ। तो फेस पैक ला धो के आ चुके हूँ संगवारी हो। चाहे तो तुमन ह मसाज करे बर, मोर पास क्रीम नहीं है ना, मसाज क्रीम नहीं रखे हूँ मैं, तो ये ले सकथो, हिमालय बेबी क्रीम, या तो फिर ये दे एलोवेरा जेल। ठीक है, मैं हा एला यूज करहूँ, एला, एला। एका हरे, ये दे थोड़ा से बचे हे, दिखत होही, ये दे, एला रोज रात में लगाथों मैं। एका हरे बताऊँ, ग्लिसरीन, एलोवेरा जेल अउ विटामिन ई के कैप्सूल के हरे, इवियन 400 जेला बोलथे ते हरे है। थोड़ा से मसाज कर लेबो हल्का फुल्का। पार्लर में जाबे त अच्छा से करथे, है नहीं दूसरा हा। यहाँ खुद ला करना है। चलो, मसाज हो चुके हे संगवारी हो। अब एकर बाद लगाबो एला, पील ऑफ मास्क। अरे गिर गे, सॉरी। ध्यान से लगाहू एला भैया, अगर ये बाल मन में, ए मन में हो जथे नहीं, त करहत दर्द करथे नहीं उतारे के समय। अभी वेट करथन एकर सुखत ले 10 मिनट। तो संगवारी हो, ये सूख चुके हे, निकालूं। ओह, मोर को। अरे, बच्चे नहीं लगा सकते। ये बच्चों के लिए नहीं है। हाय संगवारी हो, आंसू आगे निकालत ले दे। खुद गई। खतरनाक चीज। तो संगवारी हो, जैसे कि आप मन ह देख सकथो, हरे मोर फाइनल रिजल्ट, होममेड फेशियल घर पे। होममेड नहीं कह सको भाई, पैसा खर्चा करे हो 10 रुपया, है ना, 10-10, 15 रुपया। त आप मन ह इसने कर सकथो अपन घर में फेशियल, है ना, पार्लर जाए के जरूरत नहीं है। और वो मोर थ्रेडिंग बने नहीं है, मड़ई जाहूँ ना माँ घर, तो ओकर पहली पहली बनवाहूँ, है ना। संगवारी हो, ये देखो, ये हरे एकदम फाइनल रिजल्ट। मैं बाड़ी में निकले हूँ, अंदर में काहे ना समझ में नहीं आयल धरे, है ना, वो लाइटिंग के परेशानी है, त लाइट के वजह से। तो ये दे, देख सकथो, है ना, हो चुके हे मोर फेशियल ह। तो संगवारी हो, हमेशा की तरह आशीष और मया दुलार बनाए रखना हमेशा की तरह। चलो, अभी के लिए बाय बाय, मिलथन अगला नेक्स्ट ब्लॉग में। पहली बार आए हो तो मन ह सब्सक्राइब जरूर कर लेना, बेल आइकन ला जरूर दबा देना। मिलथन अगला नेक्स्ट ब्लॉग में।